भाईन सेन राम राम, सेन जय सेवालाल। तम देखरे छो जय सेवालाल टीवी, म तमार राठोड़ रवि। जय सेवालाल टीवी देखरे जे प्रेक्षकोन हाथ जोड़न राम राम, सेन जय सेवालाल। श्री श्री साती भवानी देवीर चरणेम नमन करतो हुओ, श्री श्री मोती याडीर पगला पड़तो हुओ, श्री श्री सेवालाल महाराजेर चरणेम नमन करतो हुओ, गुरु रामराव बापू महाराज, बंजारा समाजेन सदारो जे डॉक्टर रामराव बापू कोटि कोटि प्रणाम करतो हुओ। आपण बंजारा समाज छा, आज काई छ करन कतो, आपण अत तेलंगाणा स्टेटे माई उपरपल्ली तांडा जामगार बावड़ी पंचायत छ। उपरपल्ली तांडा मा मोती याडी करन केन आज काई छ करन कतो, जना वायरी माई समान दगरगी छ। अन अब जको काई छ करन कतो देवता रूपे माई वेताणी बेसगी छ। मांग जको मांगणी भरपूर कररी छ। आज ओर सारू 31वा जात्रा, 31 जात्रा जो ये याडीर चालरो छ। ये याडीर जात्रा माई जो कोनी घणघण दूरेती लोक आव, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगाणा, आंध्रा, जत्रा भी तीन चार राष्ट्र मेती लोक आव छ। एक गोरमाटी समाज कोनी, आल कास्टेर लोक आताणी दर्शन लच। याडी माई एवढी भक्ति, एवढी शक्ति छ, ओर सारू एवढी पब्लिक आरी छ। अत ये जात्रा माई आपण हेल्थ मिनिस्टर जो छ दामोदर नरसिम्हा, उई भी आताणी काई छ करन कतो, एक त एक दवाखानो रतो घणो ठीक रच केन, आताणी याडी जात्रा देखताणी उई भी एक दवाखानो सँक्शन करन दगरगो छ आज। एमएलए, एमपी, उई भी 10-10 लाख रुपया दाचके छ। गवर्नमेंटेर भी जत्रा भी आपण जो म्युनिसिपालिटी छ, ई रेवेन्यू डिपार्टमेंट जत्रा भी छ, काई छ कतो पोलीस डिपार्टमेंट, ये से पूरा, ये हर डिपार्टमेंट वाळा वन हेल्प कररे छ, घणो आचो वेरो, अन समाज भी घणो आचे तरीका ती वन कररे, कमेटी लोग भी ठीक छ। ओर सारू याडीर जात्रा आज ये तेलंगाणा स्टेटे माई जो कोनी घणो एक हाईलाइट जात्रा वेरो करन केन हम जय सेवालाल टीवी ती तमने सेन दकालरे छा, सेन मालम वेरो छ, सेन कलरो छ, याडीर आशीर्वाद सेन मलरी छ केन हम जय सेवालाल टीवी ती केरा छा, सेन राम राम, सेन जय सेवालाल। कला वर्षाए, ये समाज में चमत्कार, जगत जननी विश्व पालनी याडी। ये संगारेड्डी जिल्ला, जहीराबाद तालुका माई तारो बंजारा समाजेरो तारो एक गढ़ छ, तीन स्टेटेर लोक तार दर्शनेन आये छ। सेर ऊपर आशीर्वाद कृपा रगाड़, शरण आवजेर इच्छा पूर्ण कर, मनोकामना सिद्ध कर, हाथे छाया वादे रगाड़। भाविक भक्त लोक हजारो दूरेती लाखेर संख्या माई तार दर्शनेन आमेले छ। छे तारे नामेर बलिदानेर पूजा, मेवा मस्टन भोग प्रसादेर पूजा दच। सारी समाजेर ऊपर, अतेर कमेटी वाळे पर, नेता लोक ऊपर, नायक कारभारी भक्त लोक ऊपर छेरूप आशीर्वाद रकाड। छे हात जोडन अर्जी कररे छा, अर्जी भक्त लोक पूरी मरजे तारी। आपे नामेरो भोग ध्यान दिवाबत्ती तार देवळे पूर्ण कर। जय जगदंबा मोती माता, विश्वपालनी मोती माता की जय। सेवालाल भगवान की जय। మీరు ఎవరు వచ్చి? ఇద్దరే కదా? అదే నీవు లేవని. जो महाराज, कोळी महाराज, जो आपण समाजेमा कटकट हरदे करत आज आपण आशीर्वाद होता तो त्याला देतो वसारू. वो गोविंद महाराजेन आपण नारायण जाधव आणि आपण कमिटी वडीती आपण नारायण जाधव, चंद्रू टीचर साहेब, शाल फुलेती गोविंद महाराजेन स्वागत करून तुम्हाला रिक्वेस्ट करायचं सर. मास्टर साहेब, नारायण जाधव. नारायण जाधव और साथोसाथ आपणो BSNL director Shankar मामाजी, ओन आपण गोविंद राठोड. वेगळी तर सर का? और साथोसाथ आपण सोसायटी, आपण विठोबा तांडा सीनियर नायक, आपणो धर्मू नायक और साथोसाथ आपण उत्तरपल्ली जामवारवाडी डिप्टी सरपंच नायक, అదేవిధంగా మన मन मालम छेई रा। अब ZPTC ना, आपणो कत छ तमार मलाण? पुरा कोसा पर। भूक लागी सा। भूक लागी। अब आपणो कती भी, आपण कती भी रेतो भी, जयपाल नायक कतो आपण सारी मेदक डिस्ट्रिक्ट माई ओर नाम साथ ओळखच, और कती भी खुशी घटना रेतो भी सेवा नातानी हाजर होय आपण समाज सारू। बोले आपणो रायपल्ली तांडा सरपंच खीरू आणि नरेश चौहान शालवा फुलेती welcome करू, स्वागत करू, पण तमारे रिक्वेस्ट करू छूं। Side, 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 side. आपणो खैराबाद मंडल पार्टी प्रेसिडेंट नारायण अण्णा गारीकी మన గజారాపేట జ్ఞానేందర్ అన్న గారు, అదేవిధంగా మన ఇటునాయ్ తాండా రఘుసింగ్ అన్న గారు శాలువా పూలతో సత్కారం చేయాలని కోరుతున్నాం. అదేవిధంగా మన గోవర్ధన్ రెడ్డి పటేల్ గారికి శాలువాతో, పూలదండతో మన వసి శీను నాయక్ ఇద్దరు సన్మానం చేయాలని కోరుతున్నాను మన గోవర్ధన్ రెడ్డి పటేల్ గారికి. గోవర్ధన్ రెడ్డి పటేల్ గారికి వసి నాయక్, శీను నాయక్ ఇద్దరు. वर्षेर जो जात्रा मनामाचा आज, काल 24 तारीखेती स्टार्ट हुयो मोतीयाडी जात्रा। काल पोळीर पूजा, नैवेद्यम, झंडा वंदन कार्यक्रम से किदे से। आपण गोर बंजारा भाई जो भी कत्त कत्त छ ते कोना कोना महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तेलंगाना, आपण तेलंगाना स्टेट माई जो आज विराजमान मोतीयाडी जो मंदिर छ, आज ओर कतराई तारीफ करत तो कम छ। जो जेर बेटा छे, जेर पुत्र छे, वन जो मन्नत मांगल देखल, फरन आवजे वर्ष लगा वन बेटा वजना, वो भी बकरा को काई को हसाबेती काई सोनो चांदी काई को धोकले ताणी आज जो याडी लान चढारे छ, याडीर आशीर्वादेती एकच ईच कोनी, अजी कुणसी कामा र देखला, कुणसी कामा अटके तो भी आपण याडीन जो धोकली दे, ई काम मारो वेरो कोनती याडी केन काई को दले माई घाललेन आपण धोकलेन गे केला, ओर मन्नत याडी पूरी करच पक्का। मोती याडी वो शक्ति छ। ओर सारू अब आपण जो गोर बंजारा भाई जो याडीर आज जो आपण उपरपल्ली तांडा और ग्राम पंचायत जामगरबावड़ी तांडा और मंडल मोगड़मपल्ली और आपणो कॉन्स्टिट्यूएंसी जहीराबाद डिवीजन और जिला संगारेड्डी माई जो ई, हाँ, अत जो ई जात्रा माई जो हर कास्ट आपण एकच गोरमाटी कोनी, गोर बंजारा भाईच करन कोनी, अदर कास्ट भी जो मन्नत मांगले ताणी इंदुर जो मन्नत पूरी करच याडी, ओर सारू वो भी आताणी आज बकरार साथ, फैमिली साथ आताणी जो पूजा करन जारे याडी इंदुर सदा सुखी रखाड़च। और आपण जो गोर बंजारा भाई कती कोना कोना माई छ जेन सेर हमार देवालय कमेटी तर्फेती सेन राम राम कराचा। आपण जो जय सेवालाल टीवी आपण गोर बंजारा भाई जो आपण ई टीवीन ओन भी हम शुक्रिया अदा कराचा। आपण रवि नायक साहब जो ओ प्रेस ओर रिपोर्टर छ, ओर सारू ओन आपण जात्रा जो भी छ से आपण पब्लिकेन कोना काना माने पुचारो, ओन भी हमार देवालय कमेटीती पूरा शुक्रिया अदा करते हुए एक और आपण जो जात्रा माई कतराई आज लाखे माई पब्लिक आरे तो भी आपणेन जो गवर्नमेंट सहकारम करेच, कोई गवर्नमेंट रतो आपणेन पोलीस व्यवस्था कानी, सिक्युरिटी कुणसी इब्बंदी न रजू, जो भी दर्शनेमा लाईनेम रेद, काई रेद, आज सीसी कैमरा यो एर्पाट करतानी आपण देवालय कमिटी ती अंदर भी सहकारम कररे छा। और एकच पोलीस डिपार्टमेंट करन कोनी, अजी आपण पाणी रच, पाणी व्यवस्था भी असली कररे छा, करंट व्यवस्था और health department, municipal जो भी आपण जहीराबाद म्युनिसिपालिटी छ वतेर कमिश्नरेन, जो कलेक्टर द्वारा जो फॅक्स आवच, मिनिस्टर ती फॅक्स मेलो जको वो भी रेस्पॉन्स देतानी आपणेन सॅनिटेशनेर बारे में जो आचो सेवा कररे छा। और पंचायत सेक्रेटरी जतरा भी छ से ई दी तीन दाड़े जात्रार माई जो शामिल वेतानी ई कार्यक्रम चलारे छा। ओर सारू कोना कोनार गोरमाटीन सेन आपणेन जो देवालय कमिटी तर्फेती सेन स्वागत कराचा और हर वर्षेर अनुसार अबेर भी पब्लिक घणे छ और जात्रा भी धूमधामेती मनारे छ। और जो भी आपण गोर बंजारा भाई छ से आतानी दर्शन कररे छ, याडी आशीर्वाद सेन रेणो और से सदा सुखी रेणो केन हम सेन राम राम कराचा। जय सेवालाल, जय मोती याडी। आता मोगडापल्ली मंडल उप्परपल्ली तांडेमा मोती मातारो 29वा जात्रा चालरो छ। घणो धूमधामेती घणे ती घणे भक्त लोक आये छ और वनेन हर जो चीजेर सवलत छ वो कमेटी वाळ से चीजेर सवलत कर मेले छ। अन हर भक्त वनेर मांगणी मांगरे जको मांगणी वेरी जना याडी कन वर्षेती वर्ष बड़न अबकान घणे ज्यादा लोक आये छ। हर डिपार्टमेंटेर लोक अत वनेन कुणसी चीजेर कमी महसूस कोनती वे देरे। कमेटी वाळ घणे घणे आचे चीजेती वनेन हर कार्यक्रमेमा आचो काम कर मेले छ। काबट्टी ये से चीजेन भक्त लोक समझन वजी आंगेर साल एती दुगुणा आणु केन ये मोती याडी कमेटी विनंती छ। Thank you. ये मोतीयाडी भक्तगण, आता जो ये मोतीयाडी ये माई पूरा सामेल में जो आज एक डिपार्टमेंट कोनी, पूरा ऑल डिपार्टमेंट वाळा पूरा सहायता कररे छ और देखभाल कररे छ। आज म्युनिसिपालिटी रेद, डॉक्टर रेद, वो से ऑल डिपार्टमेंट वाळा पूरा एक कचरो कोनी पड़े रे जो कररे छ। और जो ये कते कते ती भी आमेले जन एक लट्टातरा फरक पड़ेनी और आइंदा आयेवाळेन भी फरक पड़ेनी और वर्षेती वर्ष एकाना जाता ज्यादा वेरो छ। ओर सारू हमार लोक कमेटी भी असली चलाये छ। अब ताणी कमेटी में काई महसूस छेनी। अब 29वाँ जात्रा है वजह आज ताणी एक लड़ाई हुई कोनती आता, एक काई किरकिरी हुई कोनती, किरकिरी हुई कोनती, लड़ाई हुई कोनती। अबे ताणी हमार गोरमाटी भाई घणे आचे कररे छ और आचे करच। जेर सारू 29वाँ जात्रा है वो अब ताणी असली चाले छ। अभी भी काई छेनी, अब आइंदा भी चालेवाळ छ। और याडी सेन देख लेरी छ, ई जात्रा कररे जेना लट्टातरा कांटो भंजे देनी। और काई छ बा कतो हमार मोटे मोटे लोक छ, जेन भी असली कररे छ, हमार मिनिस्टर आरे छ, एमपी आरे छ, एमएलए आरे छ, सेन वो भी हमने देख लेरे छ, हर वातेती देख लेरे छ। वर्षेन वर्ष एक काम कररे छ, वर्षेन एक ज्यादा कररे छ, असली कररे छ। अतरा केतावा म राम राम करू छु। नमस्ते। म गोविंद महाराज, शिवशक्ति धाम बंजारा शक्तिपीठ। बंजारा शक्तिपीठ सेवानगर, भालकी तालुका, बीदर जिल्ला, कर्नाटक स्टेटेती आज आज मोती मात्रा जात्रा उत्सवेर कार्यक्रमेन जहीराबाद तालुक्यार माई आमेले छा। आता खूब मोट जात्रा छ, धार्मिक स्थान असो एक तीर्थ क्षेत्र दिकारो छ। आता कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्र, तेलंगाणा, तीन चार देशेती आता लोक आमेले छ। गोरमाटी समाज याडी जगदंबार भरोसो घणो कर, भरोसेर भवानी कर। सेवा भायार साथे रामराव महाराजेर साथेर माई ये बंजारा समाजेन जब जब धरती पर होती है हानि, अवतार लेती उमा भवानी। ये समाजे पर कनाई संकट आव जाव, वो टाइमेन एक साधुन, जन्म देताणीन समाज सुधारेन मेल जो सेवा भायार बाद रामराव बापू ये सारी समाजेन आचो उपदेश दिनो। ये घणो मोटो चमत्कारेर जात्रा छ। जस पावरागडेर जात्रा छ, ओर बावो तो हजारों साल, 100 साले ती देखते आ रहे थे आपण। पण थोड़ाच दनेर माई आज 29 साले ती आता धीरे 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 जात्रा आचो बढ़गी छ। भाविक भक्त लोग देवीर पूजा पुरस्कार से आचो कर रहे छ। हमार रवि राठोड़, जय सेवालाल टीवी, रवि रामावत, जत जत भी जात्रा रच, वो समाजेर कार्येर माई ओर टीवीर मुखांतर सारी समाजेन जागृत कररो छ। आज ये जागेर ऊपर minister, MP, MLA से लोकान जात्राम कसी वातेर कमी छ बा, ऊ से पूरो करे सारू 10 लाख, 20 लाख हर वर्षेन अत फंड वगैरह मेलच, अत कुणसी वातेर कमी छेनी जो आचो काम कर रहे छ। हम साधु संत लोग भी अत आमेले छ। तो आपण समाजेर माई देवी यानी विराट शक्ति, सप्त पाताळ भूमंडळ 21 स्वर्ग, विराट प्रमळ असून तोच ईश्वर होय। ईश्वरेर सातेर माई आदिशक्ति, चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ति, सुपर पावर यानी श्रेष्ठ शक्ति। कोण कचा सुपर पावर, श्रेष्ठ शक्ति। ये जगदंबा कन काई मांगो जको लोकुन मळरो छ। ये जात्रार खुशी देखतानी खूब आनंद वेगो। ये समाजेर लोक आचे शांतताती प्रोग्राम कर रहे छ। सेर जय वेणु करन केतो हुओ मार वाणीन विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। याडीर जात्रा तम एरांग भी आयचो, अबेर वरस भी आयचो। हाव। एरांग तो अब तो छ। बस कोरोनार माई 2 साल कमी वेती, हर वर्षेन थोड़ा बढ़ती जा री छ। ये साल तो खूबच जात्रान खूब आता काई छ बाकी तो कुणसी वातेर तकलीफ छे जो शांत जात्रा छ। हर वर्षेन लोक ज्यादा आते रे रे छ। अन आता लोकूर जो मांग जको मळरो छ करन भी से लोक केरे छ होती, ये जागार माई काईतरी शक्ति छ हनु लागरो। 29 जात्रा मनारे छा आपण गोर बंजारे भाई मा मोतीयाड़ी मातार उपरपल्ली तांडा, ग्राम पंचायती जामगरबोड़ी तांडा, मंडल मोगड़मपल्ली, डिस्ट्रिक्ट संगारेड्डी। हर साले ती भी इस साल भारी जात्रा बणो छ। हर पब्लिक, हर जागे ती, कर्नाटके ती, महाराष्ट्र ती, आंध्रा ती, हर जागे ती एवढी नारायणखेड़, वरंगल, हर जागे ती पब्लिक, घण पब्लिक आई छ। आज हर नेता, कोण भी, हर पब्लिक आचो कर रहे छे जात्रा केताणी से तारीफ कर रहे छे। ये जात्रा ना याडीर वडी ती सेवेन सहकारम करन हमारे एक 8-10 तांडा छे एवढी बाजू बाजू आचा नेता, सरपंच, माजी सरपंच, लीडर सेवेन सहकारम करताणी सेवेन हळ जुळन सेवेन असली कराचा। तम भी से कत्ते कत्ते से जो गोरभाई बंजारा सेवेन सामळनो। आज मोतीयाड़ी रो हर मनक्यान दर्शन वच। अन कुणसी मांगणी मांगे रो तो भी मांगणो, उंदोर मानकामना असली करच। असली मनक्यान भरोसो करच ना ज एकना आपण धोके ना है। मैं एक चीज मांग ले जाऊं छूं, मन असली होतो ज जंगणा आमाचा। जो याडीर भरोसो करच हर मनक्या। ई जात्रान घण घण लोक कत्ते कत्तेर को घण जात्रान छेळी बकरा ती कांई कुण जो खा पीन असली ये जात्रा अतरा वर्षे ती चाल रोच, पण कनाई भी कुणसी धोको हुयो कोनती। से याडीर भरोसो कराचा हम। याडीर भरोसेर ऊपरच चलाचा। कईयो मनक्या कांई को करच, कुणसो भी देखच, एर वात, ओन ओर वात केताणी झगड़ा गिगड़ा करा करन कन भी सोसच, पण याडी झगड़ा मगड़ा कांई करे देनी। सेन मल झुलताणीन, से टीवी वाळ कतू, सेवेन हमेन भी सपोर्ट करच। आचो करताणीन, सेवेन भरताणीन ई जात्रा मनामाचा। हम आज ग्राम पंचायतीर सरपंच भी छा और मोतियाड़ी गुड़ीर चेयरमैन भी छूं म, रामशेट्टी चौहान, जामगरबोड़ी तांडा मार। मैं एक गरीबेरो बेटा छूं, सेवेन सहकारम करताणी मार दोस्त, मार साथी, से लीडर भरताणीन, से पार्टी वाळ भी कोई कांई न कजू मन से सहकारम करच। मने ती ये जात्रा ती 3 वर्ष, तीन जात्रा वेगे, 5 वर्ष सरपंचगिरी भी खुट जावच वजे चार दाड़ा तो, पण म सेती आचो रुचू। मन भी वो सेवेन हर वाते ती सहकारम करताणी उंदोर दोस्तेर नाई, एक भाईर नाई, सेवेन चावच। आज विट्टू नायक तांडेवाळ, मिर्जमपल्ली, हरिचंद नायक तांडा, सज्जारावपेट, चुन्नमबट्टी, पड़ियाल तांडो, मंदागोबड़ी, रायपल्ली, उपरपल्ली तांडो, जामगारवाड़ी, हर तांडे जहीराबादेर माई 54 तांडा छ। 54 तांडार मनक्या से आवच, सेवेन साकारम कर, सेवेन एक न तो एक काई भी अगर प्रॉब्लम वेगो तो सेवेन साकारम करताणी सेवेन याडीर जात्रा जहीराबाद तालुकेम कोनी तेलंगाणार माई भारी नाम कमावच। संगारेड्डी ती कलेक्टर क, RDO, all department, water supply, अजी करंट वाळ, हेल्प, ये आपण दवाखाने वाळ, आज बीबी पाटिल भी आयो तो, MLA आयो तो, दामोदर नरसिम्हा मंत्री, हेल्थ मंत्री भी आयो तो। आज सेवेन हर साल भी आवच, काई न काई याडीन मन्नत मांगताणी थोड़ा थोड़ा फंड भी दच। गेजो वर्षेर माई आपण बीबी पाटिल 10,000 रुपया दिनो तो, लाइटे घालो तो, अबकाण भी अब एक 10,000 रुपया दूचु केताणी बीबी पाटिल भी केगो छ, और MLA 10 लाख रुपया दूचु केताणी बीबी पाटिल भी को छ, MLA Manik Rao भी 10 लाख रुपया दूचु करन केगो छ, और नया नया अब कांग्रेस पार्टी दामोदर नरसिम्हा केताणी आपण संगारेड्डी रो ज मंत्री, हेल्थ मंत्री छ, आरोग्य शाखा मंत्री, वो भी हेल्थेर बारे माई एक बस्ती दवाखाना केताणी सैंक्शन करताणी भूमि पूजा, जमीन पूजा कर देताणी डगरगो छ, ओन भी धन्यवाद हमार। से आचो काम वेरो छ, याडी पर भरोसो करा छा हम। तम भी कुणसी भी काई भी रेतो याडी पर भरोसो करणो, सेवेन आणो, सेवेन असली रेणो केताणी हम मोती याडी वडी ती सेन विनती करते हुए मुगसुरो छु। हाँ, चेयरमैन साहब, तम चेयरमैन कर रहे हैं, 3 वर्ष वेगे। हाँ, तीन जात्रा वेगे सर। तीन जात्रा वेगे, तीन जात्रा माई याडी कन नया काम काई काई होच, याडी डेवलपमेंट कूं हुई? याडी कन देख साहब, एक member of parliament row BB Patil एक 10 लाख रुपया दिनो तो, CC रोडे घलाय छा, जी जकोण, अब ई साल जकोण, सज्जारावपेटेरो सरपंच न BSNL director छ शंकर नायक केताणी, वो भी 2-3 लाखेरो एक शेड, स्टेजेर ऊपर एक शेड मारो छ। और आपणा एम बागारेड्डी केताणी जहीराबादेरो किंग बादशाह केताणी भारी लीडर येतो, 10-12 वेळा MLA, MP करमेलो जकोण आज ओर बेटा जहीराबादेर माई MP seat own आरी छ केताणी आशाती मोती याडीर दर्शनेर माई हम एकच बात इन्विटेशन देन के सेवेन भळताणी के आपण से leader, local leader छा जकोण सेवेन एक 4-5 मनक्या, 8-10 मनक्या भळताणी के सेवेन भळन के ना ओर नाम ना काढ जू मार दलेम आव जकोण म सांजच तमेन काम करन दूचु केताणी को। आज 1.5 लाख, 2.5 लाखेरो किचन सेटर केताणी घणो वगाड़ो दगाड़ो तो ओन एकच रातेर माई, दी दाड़ेर माई कंप्लीट करताणी आज ओर नामे पर आते एक बोर्ड भी घाल मेले छा, सेट दिनो छ केताणी जयपाल रेड्डीन भी धन्यवाद करा छा, शंकर नायकन भी धन्यवाद करा छा सर। गुंडरेड्डी सर भी आपण मंडल प्रेसिडेंट मन्नापुरेरो, ओई मोगड़मपल्ली मंडलेरो छ, ओई 1.5 लाखेर CC road दिनो तो। अतरा केतो यो म समाप्त करू छु। तांडो। कतरा वर्षेती येत आवचो? मन मिनिमम 8 वर्ष येत आरो। 8 वर्षेर आरो छी, याडी कन काई काई मळरो छ? याडीर असला, आशा असला माडी याडीर। भिया, जय सेवालाल भिया। जय सेवालाल। जय सेवालाल, जय। कुणसे तांडेती आयचो भिया? संगारेड्डी गुडी तांडा। कतरा दाड़ेती आवचो भिया आता? हाँ? कतरा दाड़ेती, कतरा वर्षेती आवचो? कतरा वर्षेती येत आवचो? 4-5 वर्षेती। Right, right. भाई, जय सेवालाल भाई। कुणसे तांडेती आयचो? गुडी तांडो। कतरा वर्षेती आवचो आता? विटलम, विटलम, विटलम। तो कतरा वर्षेती तम याडी कन आवचो? याडी कन आरीचो, तमने काई काई मळरो छ, याडी आशीर्वाद कूं छ? फर्स्ट टाइम आयचो काई? मांगजो मांगणी भरपूर करच याडी बराबर। सरपंच साहब, उभर। सरपंच साहब, सरपंच साहब। भिया, जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। कुणसे तांडेती आयचो भिया? कल्लेर मंडल। कल्लेर मंडल। कतरा वर्षेती येत आवचो? कतरा वर्षेती येत आवचो? आता 10 वर्ष। 10 वर्षेती आरेचो, याडीर आशीर्वाद कूं छ? ठीक छ नी आशीर्वाद? हाँ। जय सेवालाल। जय सेवालाल। कुणसे तांडेती आयचो? शेखापूर तांडो। शेखापूर तांडो। हाँ, हाँ, कतरा वर्षेती आवचो याडी कन? कूं छ याडीर आशीर्वाद कूं छ? काई नाम? गौतम। गौतम, कतरा वर्षेती आवचो आता? 15 इयर्स। 15 इयर्स। राइट। भाई, जय सेवालाल भाई। कुणसे तांडेती आयचो भाई? कतरा वर्षेती आवचो आता? 5 वर्षेती तम आरेचो भाई, याडीर आशीर्वाद कूं छ? असली छ। Right, okay. भाई, जय सेवालाल। काई नाम भाई? हाँ, कुणसे तांडेती आयचो? मदिगुंटा तांडो। हाँ, हाँ, कतरा वर्ष वेगे याडी कन आरे जेना? हाँ। तो कूं छ याडीर आशीर्वाद, कूं छ? बाई, जय सेवालाल। बाई, कुणसे तांडेती आयचो? हा, हा, कतरा वर्षेती आवचो आता? 20 वर्षेती तम आरेचो, याडीर आशीर्वाद कूं छ? असलिंग छ ना आरेचो। राईट, ओके। मोती माता जात्रा గత నిన్నటి నుంచి బ్రహ్మాండంగా జరుగుతుంది. భక్తులు ఏంటంటే తెలంగాణే కాకుండా తెలంగాణ, కర్ణాటక, మహారాష్ట్ర మొత్తం ఉన్న ఏంటంటే గోర్మాటి సోదరులందరూ ప్రత్యేకంగా ఆరాధించి ఇక్కడ రావడం జరిగింది. ఒక గోర్మాటి సోదరులకే కాకుండా ఏంటంటే ఇక్కడున్న ప్రతి వారికి కూడా పవిత్రమైన అమ్మగా భావించి ఏంటంటే ఆశీర్వాదం తీసుకోవడం రావడం జరుగుతుంది. ఏం రావడం కూడా ఏంటంటే చాలా రోజుల నుంచి కంటిన్యూగా రావడం జరుగుతుంది. అమ్మగారి ఆశీస్సులతోని అంతా జహీరాబాద్ నియోజకవర్గంలో అంతా మంచిగానే జరుగుతున్నది. ఇంకా కూడా ఏంటంటే ఆమె ఆశీస్సులు మా అందరిపై నుండి మంచి పనులు చేసే విధంగా ఉండాలని చెప్పేసి కోరుకుంటూ మరొకసారి మీకు ధన్యవాదాలు.